मंदिर डहर आत हे। जइसने तीर में आही चालू कर देबे। ठीक है भाई, ठीक है, फिकर झन कर भाई। मगर ये तोर बड़े जना थोकन ऊपर कर, नीचे खसकत हे। चल ठीक है, चल, चल, हाली, हाली। आसा तरो, आसा तरो, तरो। पोरला आसा हंची ना, आसा तो हुनु, हुनु, पोरला। हंची, हंची बोले आसा तरो। अई, एमन का गोठियाथे या? पहिली तो कभू नइ देखे हन एमन ला। अई, ए या, तुमन कोन हरव? अउ काय किरबिर किरबिर गोठियाथव दई? का नाम हे तुंहर मन के? नाम हे? का नाम हे? का नाम हे? अजीब लड़की हे एमन, अपन खुद के नाव ला घलो नइ जाने। अबे साले, टूरी त बन गेन बे। फेर नाम? का नाम? संगिया, मन सुटरा। एकर का मतलब हे? एकर के एक मतलब हे, मोर नाम कुमारी मंटोरा हे, अउ एकर नाम कुमारी टागिया या। अई, तुमन कुंवारी हो या? हाँ, शादी होगे रिहिस, तब ले कुंवारी हन गोई। अई, शादी होए के बाद भी कुंवारी? हाँ नोनी बाई, एकर शादी होइस अउ सुहाग रात के दिन एकर डौका एकर खोली में आइस। अच्छा, फिर? अउ खटिया में बैठिस, तहन हुचुक, हुचुक, हुचुक। हुचुक, हुचुक। हाँ, हिचकी मारे ला धाली। तहाँ ले मोर प्राणनाथ ह अपन प्राण ला त्याग दिस। बाद में पता चलिस, ओला टीवी अउ रेडियो दोनों रिहिस। अइसे मोर जोड़ी मोला छोड़ के चल दिस। अउ तुंहर घर के कइसे मरिस या? का डौका रिहिस हे मोर, मार सांगर मोंगर, देखे में गोलैंदा भांटा अउ चीखे में बेसन अउ आटा। आज भी मोला ओकर सुरता आथे, त मोर भर जाथे। भर जाथे? का भर जाथे? आँखी में आंसू हरे बैरी। मोर डौका मोर खोली म आइस अउ मोर खटिया में बैठिस। तहन सरसर, सरसर, सरसर। सरसर, सरसर? हाँ, ऊपर में चलत रहे ते पंखा, मोर पति ऊपर चचरंग ले गिर गे। तहन ओकर कटा गे। का कटा गे? ओकर घेंच। तुंहर बात ला सुन के हमन ला बहुत दुख लागिस। फेर इहाँ काकर घर आए हो? खोरबाहरा, खोरबाहरा हमर बड़े ददा हे, ओकरे घर आए हन। अच्छा, तो तुमन चेपटा अउ घनपेर्रा के बहिनी हरो? हाँ, हमन चेपटा अउ घनपेर्रा के बहिनी हरन। तुमन कहाँ ले आए हो? खंडाला देखे हव? देखे तो नइ हन, सुने हन गुलाम फिलिम मा। हाँ, ओकरेच बाजू में खंडाला। अई, एला तो पहिली बार सुनत हन या। उहाँ भारी गर्मी पड़थे, नदिया नरवा सब्बो सुखा जाथे। तभो ले हमन दिन में चार-पांच घाव नहा डरथन ना या। नदिया नरवा सुखा जाथे, हाँ। तभो ले चार-पांच घाव नहाथो। हाँ। जरूर घर में नल होही ना? अरे नहीं रे पगली, पसीना में, पसीना में। तुंहर दूनों भाई कइसे हे या? मोर भाई चेपटा। मोर भाई घनपेर्रा। अई, का होगे या? का होगे? कोन जन, कोन जनम के बैर ला निकाले हे दुखाही मन ते। मोर भाई मन ला अतना मारे, अतका मारे कि कोन जन कोन जगह के हड्डी टूटे हे अउ कोन जगह के जुड़े हे। दोनों झन उठे बैठे नहीं सकत हे। खटिया में पचात हे, ना टस करे, ना मस करे। ना टस करे, ना मस करे, फेर द्वार पानी? चुपचाप खटिया म होथे। पाइप लगे हे ना, डॉक्टर कहत रहिस हे ओकर इलाज करे बर 20,000 रुपया चाही, नहीं ते हफ्ता भर म राम नाम सत्य हो जाही। अउ आज भी हमार भाई घनपैरा अउ चेपटा ह ओ टूरी मन ला गजब मया करथे। सिरतोन म मया करथे या? जान दे दिही, फेर अपन मया के बंधना ला नइ टोरे या मोर भाई मन। संजू, 20,000 के व्यवस्था करेच ल पड़ही, नहीं ते हमर मन के कारण ओकर मन के जान चले जाही। हाँ बहनी, हमन मन बर जान देवइया ला हमन नइ चिन्ह सके। तुम्हर भाई मन के हाल ला सुन के हमन ला बहुत दुख लागिस। फेर हमन कुछु मदद करबो, तेला गलत झन समझहू। का मदद या? इलाज बर पइसा हमन देबो। हमर घर आके 20,000 रुपया ले जाहू, काली 12 बजे। 12 बजे? हाँ बहिनी हो, हमर घर कोनो शुभ कारज 12 बजे ही करथन। ले, त हमन जावत हन, काली आके पइसा ले जाहू। चल। देखे रे चेपटा, मोर दिमाग के कमाल। हे बजरंगबली, मैं जीवन भर ब्रह्मचारी रहि के तोर सेवा करे। फेर महू ला तो अपन वंश आगे बढ़ाना हे ना। मोरो डेहरी म एक झन दिया जलइया चाही ना। ते पाय के, हे अंजनी नंदन, तैं मोला क्षमा कर। अउ एक ठी सुघर पत्नी दे दे भगवान, जेकर संग मैं अपन जिंदगी ला बितावंव। जय बजरंगबली, जय बजरंगबली। अब कोनो हे का गा? कोनो हे का? जय बजरंगबली। आवत हंव, आवत हंव। बजरंगबली तेरी नाव चली बजरंगबली। कोनो हे का गा? कोनो हे? जय बजरंगबली। हाँ। लड़की, अरे वाह बजरंगबली, कोन का चमत्कार हे, एक ठी मांगे, दू दू ठी भेजे। अइसन कॉमेडी वीडियो देखना है त लाइक अउ सब्सक्राइब करव। माँ कसम, एक पइसा नइ लागे। घंटी के बटन ला घलो चपक दो, नवा वीडियो के जानकारी मिल जाही। जय भोले मया म डोले, जय भोले मया म डोले।